उन विज्ञान ते लहानती दिसम अमेरिका दुलड़िए गो और बाबा बुया और मिश्रा इन जी डॉक्टर दिनेश तीन आपे को तलारे मिटन हपना दा बापला वीडियो इन पति झेल तबे देला बो दा बापला वीडियो बो नेला ओका लका दा बापला दोन आर ओनारे सरीन मिना दा बापला रे सरीन हो तहां रे ताते गबाना कना देला ओना मि धाबो नेल गिला का तबे देला बो दा बापला वीडियो बो नेला ओका लका दा बापला दोन